हेलो नमस्ते प्रणाम। आप सब कैसे हैं? मैं आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे। मैं इसी वक्त उर्मिला देवी अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ और करती ही रहूँगी। आज मैं झूमर गीत गाने जा रही हूँ। पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कीजिएगा और कमेंट में जरूर बताइएगा मेरा गीत आप लोग कैसा लगा प्लीज़। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। झगड़ा छोड़ावन सासू जी ओइली। झगड़ा छोड़ावन सासू जी ओइली। सासू जी के झोटावा पटक मारी ना। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। एगो आइसक्रीम खातिर से जिया पर मार भइल बा। एगो आइसक्रीम खातिर से जिया पर मार भइल। झगड़ा छोड़ावन गोतिन जी ओइली। झगड़ा छोड़ावन गोतिन जी ओइली। गोतिन जी के झोटावा पटक मारी ना। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। एगो गुल्फी खातिर से जिया पर मार भइल बा। एगो गुल्फी खातिर से जिया पर मार भइल। झगड़ा छोड़ावन ननद जी ओइली। झगड़ा छोड़ावन ननद जी ओइली। ननद जी के झोटावा पटक मारी ना। एगो गुल्फी खातिर से जिया पर मार भइल बा। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। झगड़ा छोड़ावन सासू जी ओइली। झगड़ा छोड़ावन सासू जी ओइली। सासू जी के झोटावा पटक मारी ना। एगो चकलेट खातिर से जिया पर मार भइल बा। एगो गुल्फी खातिर से जिया पर मार भइल बा।